कई हरि भगतां सूं जाय। सोना रो सूरज उगियो, ओ मैं तो मिलस्यां रे मिलस्यां नरसी जी सूं जाय, कोई हरि भगतां सूं जाय, सोना रो सूरज उगियो। यो सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। यो सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ये तो मथुरा में जन्म्या यदुनाथ, कोई जन्म्या यदुनाथ, सहेल्यां आंबो मोरियो। ये सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ओ सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ये तो मथुरा में जन्म्या यदुनाथ, कोई जन्म्या यदुनाथ, सहेल्यां आंबो मोरियो। ये तो मथुरा में जन्म्या यदुनाथ, कोई जन्म्या यदुनाथ, सहेल्यां आंबो मोरियो। ये सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ये सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ये तो द्रौपदी री राखी सभा बिच लाज, कोई राखी सभा बिच लाज, सहेल्यां आंबो मोरियो। अरे सैयो मोरी, अरे सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ये सैयो मोरी। मेरा टेम्परेचर नहीं चढ़ता जब तक ही ठीक है, सुन लेना कान खोल के, पहला कह रहा हूं, सोच लेना चंद्रमा। 2 दिन हो गए, अब के देखता हूं कौन नहीं गा रहा मेरे पीछे। अरे सैयो मोरी केतो जिण ये सैयो मोरी केतो जिण दिन ये आंबो मोरियो। ये सैयो आंबो मोरियो। ये यो तो मोरियो, ये मोरियो नगर अंजार, कोई नोखा नगरी रे माय, सहेल्यां आंबो मोरियो। ये यो तो, हैं? कितना अच्छा गा रहे हो, इतनी देर क्यों नहीं गा रहे थे? ऐसा लग रहा है कि आपके गले के अंदर कोयल बैठी है घरौंदा बना के। सहेल्यां आंबो मोरियो। हुआ बधावा हरष सूं तो घर आई सब बाम। अपने अपने भवन में तो करण लगी सब काम। पाछी घरे आई नानी बाई, हैंग आप आपरे घर में काम करने ढूकी। बी टेम नानी बाई ने मूसा बोलती, डोडियों बोलती, ताना मारती हुई नानी बाई की सासू बोली, हे नानी बाई, तेरे पिताजी कितना मायरा लेके आए, कितना दहेज लेके आए, बता, बता। आजकल जो दहेज मांग रहे हैं शादी से पहले, ये महान अनर्थ करते हैं, पाप करते हैं। दहेज मांगना पाप है। हाँ, सामने वाला अपनी मर्जी से देवे और लेवे तो वो बात अलग है। मेरे को ये चाहिए, मेरे को वो चाहिए, धक्का कोनी मिले थने दो चार? हैं? लेकिन ये माता बहन हंस रही है ना, ये खुद ही अपने बेटों के लिए मांगती है, ऐसा चाहिए, वो चाहिए, वो चाहिए। दहेज रूपी लोभ, दहेज रूपी दैत्य हमारे समाज में प्रवेश कर चुका है भाई। इसलिए इस दहेज रूपी दैत्य को कितनी बहनें, कितनी बाएं को मरना पड़ता है, कितने को घर से बेघर होना पड़ता है। ऐसे ऐसे दुष्ट विचार हमारे मन में आते हैं कि दहेज के लिए पति पत्नी का प्रेम टूट जाता है, सास ननद का और सास बहू का प्रेम टूट जाता है। देखो, धन बड़ी बात नहीं है, ध्यान लगाकर सुन लेना। स्वामी जी महाराज एक बहुत अच्छी बात कहते थे, मेरे को याद आ गई, मैं आपको कह दूं। कह दूं क्या? बोलो। 1 मिनट, मैं ठीक बैठ जाऊं आराम से। महाराज जी कहता, जैसे बींदणी रे घरूं, सासुआं ध्यान लगार सुणजो, और जो सासुआं बणने वाली वे भी सुण लीजो। बींदणी रे पीहरूं ब्याह वेवे ने बीने घरूं बा मिठाई थोड़ी आवे ने बीने हाथी कह्या करे। जोधपुर में तो हाथी केवे, अठे कांई केवे मने ठा कोनी भाई, कांई केवे अठे, समाळ हाथी केवे ना, बा बींदणी रे पीहरूं आवे। अब थारो परिवार मोटो है, लंबो चौड़ो है, 10 किला मिठाई री जरूरत है, लेकिन बींदणी रे पीहरूं कितनी आई? 5 किलो। अब थे बैठा बैठा कांई कहो कि म्हारे तो अढ़ाई पाने पड़िया ने इतनी मिठाई भेज दी ना, किने किने देऊं, काले मने कांई कहे, इतनी मिठाई भेज दी, इतनी समाळ भेजी नी, यूं नी यूं। बींदणी ने सुणा सुणा र कहो, जण बींदणी रे मन में कांई आई, अरे अरे देखो म्हारे माँ रे बाप री निंदा करे। अरे बा 5 किला मिठाई आई बी ठौड़ बींदणी ने कीं नी कहो, अने बेड़ी ज 5 किला मिठाई घर रे में बणा, अने महाराज बीने मिठाई रे में मिला दो और बींदणी ने कहो, बेटा वो परिवार ने ओ परिवार एक है, अलग थोड़ी है, कांई फर्क पड़े, 5 किलो कम, आपां कोई अलग अलग थोड़ी हां, आपणी मिठाई आपणा, आपां एक हां, कोई चिंता नी करणी, कमाई तो कम, कम की कोई बात नी बेटा। तो बा बींदणी जीवन भर सासू री बण परी रेवे। एक 5 किलो मिठाई में एक आदमी पूरो जीवन भर आपणो बणे तो कांई महंगो है भाई? हैं? एक 5 किलो मिठाई में जीवन भर एक आदमी आपणो बणे तो कांई महंगो है? लेकिन नहीं, बींदणियां ने घर में बैठा बैठा, म्हारे तो बींदणी एड़ी ज है, म्हारे तो बींदणी सुरपणखा है, म्हारे तो जेठाणी ताड़का है, म्हारे तो नणद पूतना है, जण घर में महाभारत रेवे, धमधमाटी बोले। नहीं। नहीं होणो चाहिए। और जो बूढ़ा हो गया, ध्यान लगार सुणो, जो सास ससुर बूढ़ा हो गया है, बाई जी, चांडक जी, बी टाइम कांई करणो चाहिए आपां ने? बूढ़ा हो गया ना, वृद्ध रे बाद रे में घर रे में एक हिचको, हींडो जिने केवे गुजराती में, हींडो आवे ना, हींडो लो लियाओ घर रे में, दोई सास ससुर बूढ़ा डोकरा ने डोकरी हींडा रे माथे बैठ जाओ, काम व्यापार सब बेटा बेटियां ने संभळा दो, हिचका रे माथे बैठ जाओ, हींडा खावता रो, और बींदणी कनूं निकळे ना, जण बींदणी रे पिताजी री प्रशंसा और माताजी री प्रशंसा करता रहो, भाई, म्हारे तो इत्ता बढ़िया सगा मिलिया है, म्हाने तो सीता दी है, सीता। साम रा देखो तो एड़ा चोपड़ियोड़ा फुलका आवे, चकाचक देखां नी। हैं? चूरमो आवे गाय रा घी रे में कचकचियो। बींदणी रे माँ बाप री प्रशंसा करणी, बींदणी रे पीर री प्रशंसा करणी। ए टेक्निक है, काम में लेन तो देखो थे। लेकिन नहीं, यूं तो करे कोनी, पछे लड़ायां है। पछे लड़ायां है भाई। अरे आजकल तो बींदणियां भी भाई इतनी एडवांस, कांई बतावां, है ना? थे कहो तो बताऊं, बताऊं मैं? चलो छोड़ो, रहूंगा। कांई हो? ए भाई डबो रे। कांई हो? छोड़ो, रहूं दे भाई, अब नी छोड़ो। बताएं? एक जगह कोई छोरी रो ब्याह हुयो जण पहला देखने जावे ना भाई, छोरी ने सास ससुर छोरा वगैरह देखने जा जणे एक परिवार छोरी ने देखने वास्ते गयो, देखने वास्ते गयो जणे बिन छोरी ने पूछियो, बेटा थने संगीत बजावणो आवे? छोरी कह्यो हाँ। गीता पढ़ी? छोरी कह्यो हाँ। होने वाले सास ससुर पूछ रहे, बेटा रामायण पढ़ी? हाँ। भागवत कथा सुणी पढ़ी? हाँ। पछे सासू माँ पूछ लियो, बेटा तू इतो धार्मिक ग्रंथों रो अध्ययन करियो है, जण तो तू महाभारत ही पढ़ी आला। छोरी कह्यो, महाभारत पढ़ने री जरूरत कोनी, थारे घर आई जण करने बता दां। हैं, पढ़ने री कांई जरूरत है, आई जण बात करने बतावी ना। हैं? हैं? एक कांई हो गयो, एक छोरो है तो छोरा न छोरी आजकल पुराणा जमाना में तो भाई मिलता कोनी, माँ बाप पनावता और ब्याव कर लेता और फेरा हो जाता और चल छुट्टी। आजकल तो पहला मिलते हैं, आपको क्या पसंद है? पाळूंडियो पसंद है, पड़ो जान में। क्या पसंद है? यो बातां कर रिया था। तो छोरो पूछ रियो छोरी ने, हाँ, आपको रोटी बनाना आता है? छोरी के, हाँ। दाल? हाँ। खिचड़ी? हाँ। खीर? हाँ। सब सब्जी बनानी आती है? छोरी ने कहा, हाँ। रसोई का काम करना आता है? छोरी ने कहा, हाँ। अब छोरा ने कह्यो, थाने कोई पूछणो है तो पूछ लो। छोरी ने कह्यो, थाने कोई पूछणो है? छोरी कह्यो, मने तो दाल ही बणावणी आवे, रोटियां ही बणावणी आवे, हाग ही रोंधणी आवे, पण थाने बर्तन धोवणा आवे कोनी आवे? हैं? नहीं, ये हमारे भारतीय संस्कृति नहीं है। हमारे भारतीय संस्कृति है भाई, पति परमात्मा मानकर पति की सेवा करनी। सीता माँ को जब विदाई दी ना माँ सुनैना ने, तब सीता माँ के सिर पे हाथ फेरा माँ ने। अब संतोष जी कल कह रहे थे कि महाराज रामकथा का विचार है आगे, रामकथा होगी तब आपको स्त्री धर्म के बारे में बताएंगे। थोड़ा सा बता देता हूं मैं। देखो, सीता माँ को विदाई दी ना, जल्दी रामकथा होने वाली है, घबराओ मती नोखा में। सीता माँ विदाई होने वाली थी ना, तब सीता माँ की माँ उनके सिर पे हाथ रखकर क्या शिक्षा दी? हे बेटा, आओ मेरे साथ रामायण की चौपाई गाना। सास ससुर गुरु सेवा करो, सास ससुर गुरु सेवा करो। पति रूख लखि आयसु अनुसरहु। पति रूख हे बेटा, हे सीता, सास ससुर री सेवा करजे बेटा। आज वो अयोध्या नगरी थारो घर है। राजा दशरथ और कौशल्या माई थारे माँ बाप है और पति देव री आज्ञा रो पालन करजे। हे बेटा, स्त्री रो एक ही धर्म है। काई? एक ही धर्म एक व्रत नेमा, एक ही धर्म एक व्रत नेमा, और काय वचन मन पति पद प्रेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। ए बेटा, स्त्री रो एक ही धर्म है, काया से, वचन से, मन से पति देव की सेवा करना। और माँ पार्वती विदा हो रही है ना, माँ पार्वती, उस समय माँ पार्वती की माँ मैणा दे कह रही है, ध्यान लगाकर सुनना, हैं? हाँ। करहूँ सदा शंकर पद पूजा, करहूँ सदा शंकर पद पूजा। नारी धर्म पति देव न दूजा। नारी धर्म पति देव दूजा। नारी धर्म पति देव न दूजा। नारी धर्म पति देव दूजा। नारी धर्म पति देव ए बेटा, दूजा। कभी संकट आवे ना तो एकांत में बैठन रो लीजे बेटा। हे बेटा, जा, सीख दी, शिक्षा दी, हैं? शिक्षा दी भाई, हैं? माताएं बहनों ने सहीजे कि आपरी बेटी ने एड़ी शिक्षा देवे कि हे बेटा, अबे थारो कन्यादान कर दियो, अबे तू पराया घर री हैगी, अबे बेटा सुख है तो थारो घर वो है, न दुख है तो थारो घर वो है। अठे पाछी मुड़न मत देखजे बेटा। जैसे कोई साधु बन जाता है ना, साधु बनकर घर वापस नहीं जाता है ना, ऐसे ये भी सन्यासी है, माताएं बहनें भी साधु है। घर में माँ ने, बाप ने, भाई ने, परिवार ने, सब ने छोड़ दे, यहाँ तक कि उनकी गोत बदल जाती है। ये हमारी भारतीय संस्कृति है। और सीता माँ, जब राम जी को वनवास हुआ और सीता माँ वन में गई, हैं, राम जी के साथ में गई। पति का दुख, पत्नी का दुख, पति का सुख, पत्नी का सुख। ये बात रो ध्यान रखो। सीता जी वन में गई, जण कोल अन भीलों री स्त्रियां सीता जी ने पूछियो, हे समुखी, हे सयानी, ए दोई थारे कुण लागे? जंगल में कोल भीलां री स्त्रियां सीता जी ने पूछियो, धीरे धीरे। जणे सीता जी पहला घूंघट काढ़ियो थोड़ो, अने कह्यो, छोटकिया जो है ना, नैनकिया है ना, ए तो म्हारा लघु देवर, यानी म्हारा नैनकिया देवर लक्ष्मण है। और पाछो थोड़ो और घूंघट काढ़ियो, अने तिरछी नजर करन कांई कह्यो सीता जी, ए म्हारे बे है, ए म्हारे। आपरे पति रो नाम नी लेवणो चाहिए ना। मैं एक जगह दिल्ली में किणी घरे मेहमान हतो, तो बा आपरा पति ने यूं हेलो पाड़े, अरे यार दीपू। मैं कह्यो फूटगा। हैं? पति रो नाम नी लेवणो। सीता जी कांई कहे कि ए म्हारे बो है ना। आजकल री कोई सीता होती तो इंट्रोडक्शन कराते हुए बोलती, "Please meet my husband Mister Ram." ले। सास ससुर गुरु सेवा करओ, सास ससुर गुरु सेवा करहु। पति रुख लखि आयसु अनुसरहु। पति रुख लखि। ए बेटा, थारा सास ससुर री सेवा करजे, बठा रो दुख थारो दुख, बठा रो सुख थारो सुख। एड़ी शिक्षा देवणी बेटियां ने। आजकल री माता तो कहे, बेटा तू तो ससुराल जाते ही अपने रूम के अंदर चली जाना, रसोई तैयार हो तो बगल बगल खा लेना, टीवी में स्टार प्लस लगा के सास बहू देखना। हट। नहीं। काम करणा हूं बेटी थाके कोनी। और थे बायां चाहो कि थारे घरे थारे माता पिता री सेवा हेवे, तो थे ही थारे सास ससुर री सेवा कर दो। जो स्त्री, जो बेटो अपने माँ बाप री सेवा नहीं करे ना, अपने सास ससुर री सेवा नहीं करे ना, तो भागवत में लिखा हुआ है, भगवान श्री कृष्ण कह रहे हैं कि वो मरने के बाद यमपुरी में जाते हैं और यमराज के दूत उनके खुद के मांस के टुकड़े तोड़ तोड़ करके उनको खिलाते हैं। जो अपने माँ बाप की, सास ससुर की सेवा नहीं करते। नानी बाई ने मेणा देवे, नानी बाई ने मूसा बोले, नानी बाई कहे, सासू जी, अगर म्हारे पिताजी कने मायरो हेतो और घणा धन हेता ना, तो म्हारे पिताजी रे टूटोड़ी टपड़ी में डेरा कोनी दिरावता थे। नानी बाई बोली, अरे भूंडा भला सासू जी थे किस्या ही कहीजो, म्हारा बूढ़ा बाबा जी तो जीवता रहीजो। अरे बाबा जी ने देखी मैं तो हरी ने भरी, अरे म्हारे मायरो नी लाया, म्हारे आया तो सरी। हैं? म्हारे मायरो नी लाया तो कांई, आया तो सरी। इतनी देर में नानी बाई री नणद बोली, अरे, अरे, अरे आया तो म्हे दर्शन पाया, मेल दो घरां पाछा। अरे ब्याई जी ने देख्या म्हे तो लाजां ही मरां। हैं? एड़ा नरसी जी ने देख्या म्हे तो लाजां मरां, पाछा ने घर मेल दो। नानी बाई बोली, अरे रो रो रे हठीला देवर गरब न कोल बोल, धन बिना मानवी रो कोडी हंदो तोल। अरे, अरे देवर सा, धन रे बिना कांई कोई तोल कोनी हेवे कांई मिनख रो, हैं? हैं? नानी बाई री नणद बोली, नानी बाई रो देवरियो बोलियो, रे, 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 मोडिया री जाई कांई को गुमान, मोडियो लावे छे ओ तो मांग मांग धान। ए नानी बाई, थारो बाप तो मांग मांग धान लावे, थारो बाप तो साधुड़ो है, थारो बाप तो एड़ो है, थारो बाप तो यूं है, थारो बाप तो यूं है। नानी बाई बोली, अरे म्हारो बाप मांगे देवर थे तो बंदी पांच, अने बामण रो जमारो कांई मांगवा री लाज। हैं? बामण रो जमारो कांई मांगणे री लाज है भाई? इतनी देर में नणदल बाई बोली, ए नानी बाई, ए भाभी, हाँ, लपर चपर घणा करे कांई? अरे नणदल बाई बोली, बाबज मती करो रीस, थारे तो सरीसी म्हारे भाई रे लारे लाऊं दिन में पूरी 20। हैं? म्हारे भाई रे लारे 20 लेन आऊं, बोली बोली बैठ रे। हमें भाई, नानी बाई कह रे, अणा ने करां कांई, मुंडो भाळो तो ठा नहीं। नानी बाई सीधी दौड़ परी नरसी जी रे कने गई। नरसी जी जाने कहे, पिताजी, हाँ, कि मने मोडिया री बेटी केवे ने साधुड़ा री बेटी केवे। नरसी जी बोलिया, अरे मोडिया री कैया बाई करजे मती रीस है। मोडिया री कैया बेटी करजो मती रीस रे। मोडिया ठाकुर जी रा बिसवाई 20 है। मोडिया ठाकुर जी रा बिसवाई 20 रे। अरे और कोई मोडियो साधु री बेटी ने मोटियां री बेटी केवणो, तू रीस मती करजे। अरे नानी बाई, मोटियां तो ठाकुर जी रा बीसवां 20 है, और कोई मोटियो एक दो बार, पण ओ नरसीड़ो तो मोटियो लाख करोड़ बार। अरे मैं तो ठाकुर रो हूँ, हूँ, हूँ। हैं, मने अब आजकल कांई पोस्टर वगैरह छपे ना, तो पोस्टर में आगे लगायोड़ो है कि सांवरिया रा लाडला। वो लगायोड़ो है नाम रे आगे एक सांवरिया रा लाडला। एक मने कह्यो कि महाराज थे सांवरिया रा लाडला क्यों लगाओ? मैं कह्यो थारे कांई जीवदो रेवे भाई, मैं भगवान रो लाडलो हूँ तो। हैं? थारे कांई जीवदो रेवे? तू ही बण जा। हैं? लाडला तो भगवान रे हां भाई। आपां किणरा हां? भगवान रा। भगवान आपणा। I am God prince. हम तो भगवान। हम भगवान के हैं, भगवान हमारे हैं। हम भगवान के हैं, भगवान हमारे हैं। हम सदा उन्हीं के हैं और सदा हमारे हैं। हम सदा उन्हीं के हैं, वो सदा हमारे हैं। हम भगवान के हैं। भगवान। नाथ मैं थारो जी थारो, नाथ मैं थारो जी थारो। चोखो बुरो कुटिल अरु कामी, जो कछु हूँ सो थारो। भगवान रा भाई। गूंगो गेलो बावळो न तो भी चाकर रावळो। ए नानी बाई, तू चिंता मत कर। ए बाई, भगवान रा नाम लिया हूँ पाप झड़ जावे, कोटि विघ्न टल जा। हे बाई, तू होच मत कर। नानी बाई रोवे करे, पिताजी, थे अठे मायरो भरण आया हो कि मारो भूंडो लगावण आया हो, मारी हळकी लगावण आया हो? हैं? नानी बाई रोवे और पिताजी ने कहवे, हैं? मोहे लजावण आया वो पिताजी, मोहे लजावण आया हो। मोहे लजावण आया हो पिताजी, मोहे लजावण आया हो। मायड़ वे तो भरे रे मायरो, के मावड़ली रो जायो हो। मायड़ होए तो भरे मायरो, के मावड़ली हे पिताजी, जायो। आज मारे माँ हेती तो मने एक चूंदड़ी ओढ़ावती, या मारे जोमण जायो बीरो हेतो तो मारे चूंदड़ी ओढ़ावतो ने मायरो भरतो। हैं, आज मारे भाई नहीं है, मारी माँ नहीं है, मारे देराणी जेठाणी मने सासू ताना मारे, मेणा देवे। हे पिताजी, आप तो मने लजावण वास्ते आया हो। ताल मृदंग झांझ डप झालर संग मोट्या ले आया हो। ताल मृदंग झांझ डप झालर संग मोट्या ने लाया हो। सब नागर मिल करत मसकरी, थोड़ा नहीं शरमाया हो। सब नागर मिल करत मसखरी, थोड़ा नहीं शरमाया। हे पिताजी, आप तो मेरे को लजाने के लिए आया। बाप तो वे बेटी रो मान राखे, लेकिन थे मारी लाज गमूने वास्ते आयो। नरसी जी बोलिया, बाई चिंता मत करो, तो मन में धीरज धार। मन मांगे जो मांगजो, तो देसी सिरजनहार। जब नरसी ने करुणा करी तो कंवरी ने समझा। बाई गिरधर आवसी, सकल मनोरथ थार। ए नानी बाई, गिरधारी आवेला, तू चिंता मती कर, तू होच मती कर, हैं? नानी बाई केवो, गिरधारी, गिरधारी केड़ो, केड़ो गिरधारी थारो? कठ थारो भगवान? हेंग दिन को गिरधारी आई, सांवरियो आई, भगवान है, कठ थारो भगवान, हैं? केड़ो गिरधारी, कठ भगवान थारो? ए नानी बाई, वो द्वारका में पिताजी बिन माथे भरोसो करियो, बी द्वारिका वाला माथे भरोसो करियो, बी कालिया चोर रे माथे। अरे पिताजी, बिन माथे भरोसो करियो, वो भरोसा रे लायक है? पिताजी, बी द्वारिका रा नाथ रा कालिया चोर रा लखण थाने ठा कोनी, मने ठा बिना बोदा लखण रो। नानी बाई भगवान रा बोदा लखण बतावे। भगवान रो भगत हेवे ने बोई भाई भगवान रा बोदा लखण बता सके। हैं? बताओ। नानी बाई कितो भगवान हूँ प्रेम है, जणा भगवान रा एड़ा लखण बता री। हैं? के तो भगवान रो कानड़ो माँ जसोदा मूर्ति। देखो, चारों ही वेद उठार देख लीजो, बड़ा बड़ा ऋषि, बड़ा बड़ा संत महात्मा, ऋषि, महर्षि, ब्रह्म ऋषि, सब भगवान री स्तुतियां कर रिया है, जय जयकार कर रिया है, देवता जय जयकार करे, गंधर्व जय जयकार करे, ऋषि महात्मा जय जयकार करे। लेकिन एक जसोदा माँ एड़ी है, बी भगवान रो कानड़ो पकड़ लपड़ लगावे के माटी क्यों खाई रे? एक नरसी मेहतो एड़ो भगत है जो भगवान ने गाळियां देवे, दो बाप रा, दो माँ री, दो माँ रा, थारा जाति रो खानदान रो पत्तो कोनी, गाळियां देवे। एक आपणी नानी बाई है जो भगवान ने गाळियां काढे। जो भगवान हूँ घणो प्रेम करे ने बे ही कह सके भाई, हैं? थे शुरू मत कर दीजो, हाँ? नानी बाई कहे बिना बोदा लखण थे मारू सुणो पिताजी। नानी बाई बोली, अरे थे तो कहो बाबा जी सांची सांची, थारो सांवळ सा कद आसी।